ਅਸੀਂ ਸਾਡੀ ਬੇਲੀਆਂ ਦੇ ਮੈਂ ਇਹ ਤਾਰਕ ਸਾਹਿਬ ਇਹਦਾ ਵੀ ਹੋਇਆ ਹੋਣਾ ਉਹ ਅੱਜ ਦਾ ਭਰਾ ਮਜਬੂਰ ਹੋ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਬੜੀ ਸੁਣਦਾ ਆਹ ਤਾਰਕ ਦਾ ਭਰਾ ਇਹ ਪੰਜੀ ਦੀ ਜਿਹੜਾ ਟੋਲੇ ਆਸਾ ਦਾ ਭੂਰੋ ਟਿੱਕੇ ਬਾਰੇ ਬੰਦੇ ऐसा आज का हो रहा है मेरा बेटा बोला बेटा फाइल आ रहा है ये सारी तरह इधर का शहर तो चल रहा है यार कितना अभी आज ही देख अब ये लगे कितना ये लगे क्या कर और जो फोटो दिख रहा है का शहर नाम देख सकते और पकवा मैं और शहर का बाबा बताइए तो